ॐ नमो भगवते वासुदेवाय। दशमस्कन्ध 91तम अध्याय। 91 अध्याय रे रामकृष्ण जे स्नेह भरे पितांकु देले ज्ञान तत्व मातांकु देले मृत पुत्र। श्री शुक उवाच शुक बोलन्ति शुद्ध मने द्वारकापुरे एक दिने राम गोविंद बेनी भाई तात जननी पासे जाई प्रणाम कले बेनी पादे स्नेह हरस गद गदे आनंद वसुदेव होई राम गोविंद मुख चाही मुनि मानक वाक्य शुणी कृष्ण महिमा परिमाणी बोलई संकीत वचने कृष्ण महिमा भाबी मने। हे कृष्ण कृष्ण भगवान हे संकर्षण सनातन निश्चय जानिली एबे मोहि सृष्टि कारण तुम्भे दुई परम ब्रह्म परकाश तुम्भे जे प्रधान पुरुष जहि जे मंत जहु जात जहार जे अबा निर्मित जे अबा जेबे जथा भावे जहार प्रयोजन लाभे संभूत होई ए संसार तुम्भे से प्रधान ईश्वर तुम्भर सृष्टि ए जगत स्थावर आदि नाना मत एहांक देहे तुम्भे पस प्राणींक जीवन आश्वास प्राणादि पंच महाभूत सृष्टि करन्ति आत जात एहांक शक्ति तुम्भे धर अचेतन को चेता कर चंद्रर कांति रवि प्रभा तारा बिजुली अग्नि आभा गिरिस्थिरता भूमि वास ए सर्व तुम्भर प्रकाश जल रे तर्पण जीवन आवर रस तो भियाण पवन गति चेष्टा बल दिगंक मध्य अंतराल ओंकार नाद वर्ण स्वर आकृति मध्य नानाकार इंद्रिय मध्य तुम्भे मन तनुग्रहे देवगण बुद्धिर बोध बुद्धि तुम्भे जीवर स्मृति तु आरंभे भूतंक मध्य भूत आदि इंद्रिय गणे तेज सिद्धि विकल्प मध्य तु विकार प्रधान रूप जीवंकर विनाशी भूतंकर मध्य तुम्भे अविनाशी प्रसिद्ध द्रव्य विकार द्रव्य तुम्भे त्रिगुण वृत्तिर आरंभे आत्मा कल्पित एसयळे तुम्भर जोग माया बळे एघेनी अनुमान कले माया न लागे तुम्भ तुले नाना विकारंक प्रमाणे न घटे तुम्भ विचारणे ए गुण प्रवाह तुम्भर अज्ञानी जने अगोचर एणु संसारे कर्म बळे प्राणी भ्रमंती अंतराळे अनेक भाग्ये संसारे मनुष्य रूप प्राणी धरे
समर्थ आत्मा लाभे होई तांकु से दुर्लभ हुई। तुम्भ माया रे प्राणी मोही आत्मार गति न जाणई। बयस हरे प्रमाद रे निबिड़ संसार बेभारे। मुहि मोहर ए संसार सुत कलत्र धन मोर। एमंत स्नेह पास देई बंधन कर तुम्भे दुई। प्रधान पुरुष ईश्वर तुम्भे जे मोहर कुमर। भूमिर भारा निवारणे मोहर कूल निस्तारणे। एणु मोहर नुह सूत ए माया तुम्भर निर्मित। संसार संकट निस्तार तुम्भर भय पयर। से पादे पशिली शरण एबे तू रख नारायण। आरत जन बंधु तुम्भे ए माया संसार आरंभे। लोभ लालसा मोर नहु एमंत आज्ञा मते हेउ। तू निराकार निरंजन परम ब्रह्म भगवान। तोर विषये पुत्र बुद्धि भोनाथ पकाए बेछेदी। कंस राजार बंदी घरे रजनी द्वितीय प्रहरे। तोहर जन्म काले मोते जहा कहिलु दया चिते। बोइलु जन अनुरागे मोहर जन्म जुगे जुगे। एणु तू धर्म रक्षा अर्थे शरीर बहु नाना मते। गगने जेन्हे मेघ पंती उभारी पुणी लीन हंती। एमंत तो माया विभूति के जानी पारई श्रीपति। कहंती सुक महामुनि पिता वचन कृष्ण शुणी। हसीण जोड़ी बेनी कर कोमल वचन गभीर। बोलंती प्रभु भगवान भोता तो साधु तो वचन। आम्भे तुम्भर पुत्र दुई पुत्र उद्देश्य भाव बही। तुम्भे कहिल तत्व ज्ञान एकथा सर्व मते सम। मु पुत्र तुम्भे मोर तात ए जे मोहर ज्येष्ठ भ्रात। द्वारकापुर जन जेते सचराचर एहि मते। ईश्वर कल्पित संसार एणे भ्रमंती सुर नर। ए आत्मा एक स्वयं ज्योति नित्य निर्गुण शुद्ध कांति। आत्मा कल्पित सृष्टि मध्ये आत्मा प्रवेश अनुवादे। नाना प्रपंच बहु रूपे क्रीड़ा करई मोह कल्पे। शून्य पवन ज्योति जल तार निर्मित भूमंडल। अल्प विशेष नाना मते ईश्वर रूप ए जगते। सुख बोलंती राय सुण जहा कहिले नारायण। ता शुणी वसुदेव ज्ञान नाना प्रकारे नही छन्न। विनष्ट भेद बुद्धि घेनी प्रेम आनंदे हेला तुनी। एबे हो शुण कुरु राये देवकी सर्वदेव मये। भावे गोविंद मुख चाही
विस्मय मने विचारई गुरुंक पुत्र मरिथिला ए जम घरु आनी देला ए कृष्ण बादे मोर पोए कंसक चाड़िला निर्दये सुमरी पुत्र कष्ट मने कांदई अति दुख छने पुणी क्षण के स्थिर होई बोलई राम कृष्ण चाही सुण हो राजा दामोदर महामहिमा जोगेश्वर मुहि जानिली तुम भगति संसारे जेते प्रजापति तुमे ताहांकर ईश्वर आदि पुरुष निराकार ए भूमि तले राजा जेते विनष्ट मति कालग्रस्ते ताहांक पाद भारे मही तोते न मिला भावग्राही एणु मो गर्भु तुम्भे जात माया रे होइबेनि भ्रात तोहर संसार भागे ए विश्व संसार संभवे सृष्टि पालन नाश होंती एघेनि तुम्भे मोर गति विद्या पठने तुमे पुणी गुरुंक मला पुत्र हाणी गुरु दक्षिणा देइअछ एक था लोक रे प्रत्यक्ष तेणु मोहर वाक्य कर तुमे हो भुवन ईश्वर कंस माइला जेते सुत तुमर ज्येष्ठ षड भ्रात ताहांकु लोचने मु देखी जीवन करी बई सुखी कहंती सुख महामुनि एमंत माता वाक्य शुणी राम गोविंद संग मेले दुर्गम जोग माया बळे सुतळे पशिबेनि भाई मिलिले बळी द्वारे जाई से जे असुर नृपमणि कृष्ण आगम कथा शुणी निकटे मिली तत्क्षणे संगते घेनी परिजने पुत्र पौत्र संगे घेनी न मिला राम कृष्ण बेनी बसाई सुवर्ण आसने पूजिला तांकु तो समने पखाली पद्म पाद दुई सिरे घेनिला जल नेई जेनिर ब्रह्म लोक आदि परम पवित्र प्रसिद्धि मंगल द्रव्य मान घेनी पूजिला राम कृष्ण बेनी चक्षु आनंद जले पुरे रोमहर से कले बरे कर निवेशी कृष्ण पादे कहई कंठ गद गदे बलियुवाच नमोऽनंत महाशय सृष्टि कारण ब्रह्मदेह तू ब्रह्म परम कारण तू सांख्य जोग विस्तार
ଚାରଣ ତୁମ୍ଭର ଦର୍ଶନ ଲାଭ ଜଗତେ ଯୋଗୀଙ୍କି ଦୁର୍ଲଭ ଆମ୍ଭେ ସ୍ୱଭାବେ ରଜତମ ପାଇଲୁ ତବ ଦର୍ଶନ ଦୈତ୍ୟ ଦାନବ ଗନ୍ଧର୍ବ ସିଦ୍ଧ ଚାରଣ ମୋହରଗ ଯକ୍ଷ ପିଶାଚ ଆଦି ଯେତେ ଭୂତ ପ୍ରମଥ ନାନା ମତେ ବିଶୁଦ୍ଧ ସତ୍ତ୍ୱ ତୁ ଅଗାଧ ତୋ ପଥ କରନ୍ତି ବିରୋଧ ତୁ ଶାସ୍ତ୍ର ଶରୀର ଅନନ୍ତ ଏଣେ ନ ଲଭି ଜ୍ଞାନ ତତ୍ତ୍ୱ ଏହାଙ୍କ ମାର୍ଗେ ଥାନ୍ତି ଯେତେ ତୋତେ ବାନଲ ଭିଲେ କେତେ ଏ ଆଦି ଯେ ତୋର ଚରଣେ ଯେବେ ଭଜନ୍ତି ଶତ୍ରୁପଣେ ଲୋଭନ୍ତି ତୋର ପଦ୍ମପାଦ ନାହିଁ ତାହାଙ୍କ ଶାସ୍ତ୍ରବାଦ ଯେ ଅବା ଶତ୍ରୁପଣେ ଥାଇ ତୋ ପାଦ କମଳ ଭଜଇ ବଦ୍ଧ ବୈର ଭାବେ ଚିନ୍ତି ଭୋନାଥ ତୋତେ ସେ ଲଭନ୍ତି ଭକତି ଭାବେ ଯେ ଭଜନ୍ତି ଯେ ଅବା କର୍ମ ମାର୍ଗେ ଚିନ୍ତି ସେ ତୋତେ ନିକଟେ ଲଭନ୍ତି ନରକେ ନାହିଁ ତାଙ୍କ ଭ୍ରାନ୍ତି ସତ୍ତ୍ୱ ପ୍ରଧାନ ଦେବଗଣେ ତୋର ନିକଟେ ଅନୁକ୍ଷଣେ ଏମନ୍ତ ତୋ ମାୟା ପ୍ରଭାବ ସେମାନେ ନ ପାଇଲେ ଠାବ ତୁ ନାଥ ଯୋଗୀଙ୍କି ଦୁର୍ଲଭ ତୋତେ କେ ଜାଣେ ପଦ୍ମନାଭ ନିଶ୍ଚୟ କରି ତୋ ଶରୀର କେ ଜାଣି ପାରେ ଯୋଗେଶ୍ୱର ତୋର ମହିମା ଯୋଗ ମାୟା ଆମ୍ଭେ ଜାଣିବୁ କାହୁଁ ତାହା ଭୋନାଥ ଶୁଣ ନିରଞ୍ଜନ ତୁ ମୋତେ ହୋଇବା ପ୍ରସନ୍ନ ଗୃହାନ୍ଧ କୂପେ ଥାଇ ନୀତି ତୋ ପାଦ ପଦ୍ମ ମୁଁ ନ ଚିନ୍ତି ତୋ ପାଦ ପଦ୍ମ ଲଭିବାରେ ସନ୍ଥ ଯେ ସନେ ଆଶା କରେ ସଙ୍ଗେ ମୁଁ ଘେନି ସଖା ଗଣ ସେବିବି ତୋର ଚରଣ ତୋର ଆଗମ ମୋତେ କହ ନିଷ୍ପାପ କର ମୋର ଦେହ ତୋହର ଆଜ୍ଞା ଘେନି ଶିରେ ଘୋର ସଂସାରୁ ପ୍ରାଣିତରେ ଶ୍ରୀ ଶୁକ ଉବାଚ ବଳି ବଚନେ ଦାମୋଦର କୋମଳ ବଚନ ଗଭୀର ବୋଲନ୍ତି ଶୁଣ ନୃପମଣି ପ୍ରଥମ ମନନ୍ତର ବାଣୀ ଛପୁତ୍ର ମରିଚିର ଘରେ ଜନ୍ମିଲେ ଉର୍ନାର ଉଦରେ
स्वभावे दुष्ट बुद्धि घेनी निर्भये बुलंती अवनी देवल नामे ब्रह्म ऋषि ताहांक तपोवने पशी ताहांक रूप चाहि हसी आकर्षी गृह मध्ये पशी दुहिता देखि गृह मध्ये धइले मैथुन सधे देखि कुपित मुनि बर बोइले सुण षड्वीर असुर जोनि तुम्भे पाओ जन्म मात्र के क्षय जाओ एणु से साप गुरु तरे हिरण्य कशिपु मंदिरे जन्मिले से जोग माया रे पुण देवकीर उदरे ताहांकु जन्म मात्रे धरी कंस माइला कोप भरी एबे देवकी तासु मरी कांदई पुत्र शोक करी ताहांकु तोर पुरु नेई माता निकटे देवी मोहि जननी होइबे आनंद एहांक फिटु पाप बंध बोलंती प्रभु नारायण एषड गर्भ नाम शुण स्मर उद्गीत परिसंग घृणी क्षुद्र भृत पतंग मोर प्रसादे षड जन पुण लभिबे मोक्ष स्थान एमन्ते कृष्ण वाक्य शुणी बळी ताहांकु देलाणी तक्षणे राम जदुपति मिलिले पुर द्वारावती देवकी पासे तांकु देई प्रणाम कले बेनी भाई ताहांकु देखिण देवकी स्नेहलोतक पूर्ण आखि क्षीर स्रवई पय धरे कोळे बसाई स्नेह भरे आघ्राण करी तांक शिर स्तन पियाई स्नेह भर कृष्णर माया रे मोहित शुण राजन परीक्षित कृष्ण भक्षण शेष क्षीर भावे पीले षड्वीर अमृतमय क्षीर पी कृष्णर अंग संग पाई देखिण राम कृष्ण मुख फिटिला भवबंध दुख आनंदे उठी षड भाई कृष्णर पादे शिर देई रामर पादर जघेनी नमिले पियर जननी देखंती दिगपाळे मिली गगने जेसने बिजुली दिव्य पुरुष षड जन गगन मार्गे हेले लीन देवकी देवी ताहा देखी कृष्ण महिमा उपलखी मला पुत्र को देले आणी परमानंद हळ पाणी ए माया कृष्णर उपाय एते विचारी कला भय अद्भुत माया कर्म देखी संशय भांगिला देवकी
ଶୁଣ ହୋ ଅଭିମନ୍ୟୁ ସୁତ କୃଷ୍ଣର ମହିମା ଏମନ୍ତ। ଏ ଆଦି ଯେତେ କୃଷ୍ଣ ଗୁଣ ଅଦ୍ଭୁତ କର୍ମା ନାରାୟଣ। ଏମନ୍ତେ କର୍ମ କଲେ ଯେତେ ଅନ୍ତ କରିବି ତାହା କେତେ। ସୁତବାଚ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ଲୀଳା ଭାଗବତ ଯେ ନର ଶୁଣେ ଅବିରତ। ଯେ ଅବା ସାଧୁ ସଙ୍ଗ ମେଳେ ଆନନ୍ଦେ କହେ ସୁଖ ଭୋଳେ। ଅଶେଷ ପାପ ବନ୍ଧୁ ତରି ଅନ୍ତେ ଲଭଇ ନର ହରି। ସେ ହରି ଚରଣେ ବିଶ୍ୱାସ କହିଲା ଜଗନ୍ନାଥ ଦାସ। इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां दशमस्कन्धे देवकी षट्पुत्र दर्शनं नाम 89तम अध्याय। 92तम अध्याय सुभद्रा हरण कहानी। कृष्ण मिथिलापुरे शुणी बोधिले निमिश्रुत देव। बयानबेरे ए प्रस्ताव सुख सन्निधे जोड़ी हस्त। आनंदे बोले परीक्षित। राजा परीक्षित उवाच राम गोविंदंक भगिनी सुभद्रा नामे जे कामिनी। से जे मोहर पितामही केमन्ते अर्जुन ता पाई। श्री शुक उवाच कहन्ति व्यासंकर सुत शुण राजन परीक्षित। अर्जुन तीर्थ यात्रा छळे भ्रमई अवनि मंडले। प्रभास तीर्थे एक दिने अर्जुन रही रात्र माने। शुणिला द्वारकार वाणी निज मातुलर नंदिनी। शंकर शरण अनुमते दुर्योधनंकु देवा अर्थे। काहारी नाही सनमत शुणी विचारे मने पार्थ। सुभद्रा लभिबार आसे तक्षणे ब्रह्मचारी बेसे। माया त्रिदंडी रूप धरी मिलिला द्वारका नगरी। आपणा कार्य सिद्धि आसे रहिब रसा 4 मासे। जादवे नित्य अन्न दियंती एकथा राम न जानती। दिनेक कृष्ण हळ पाणी अतिथि निज घरे आणी। शरधा चित्ते भिक्षा देले हरसे अर्जुन भुंजिले। अन्न भोजने वीरमणि देखि वसुदेव दुलणी। वीरमोहिनी रूप तार नाही भुवने पटांतर। सकाम लोचने अनाई हृदय अनंग भाव बही। स्वभावे अर्जुन सुंदर रूपे कामिनी मनोहर। सुभद्रा देखी ता बदन संभ्रमे पीड़ित मदन। सबृढ़ हासे मुख सोहे कटाक्षे जन मन मोहे। अर्जुन देखी अभिराम चित्ते मोहित अति काम। सुभद्रा रूपे मन देई अर्जुन मने विचारई। केमन्ते लभिबि ए नारी निरते छिद्र अनुसरी। एमन्ते देव यात्रा काले बंधु बांधव ज्ञाति मेले। मंगल सुलभे कामिनी चलंती रथे कन्या घेनी। द्वारकापुरे दुर्ग मध्ये चलंती नृत्य गीत वाद्ये।
ପିତା ମାତାଙ୍କ ଶୁଦ୍ଧ ଚିତ୍ତେ କୃଷ୍ଣର ଭାବ ଅନୁମତେ। ଅର୍ଜୁନ ଦେଖି ଯାତ୍ରା କାଳେ କନ୍ୟା ହରିଲା ବାହୁବଳେ। ଆପଣେ ନିଜ ରଥେ ବସି ଧନୁ ଟଙ୍କାରେ ଗୁଣ ଘୋଷି। କନ୍ୟା ବରିଥିଲେ ଯେତେ ନାନା ଆୟୁଧ ଧରି ହସ୍ତେ। ତାହାଙ୍କ ଗର୍ବ ନାଶ କରି ସୌଭାଗ ଯେସନେ କେଶରୀ। ପଶୁଙ୍କ ମଧ୍ୟୁ ହରେ ଯେହ୍ନେ ତା ଦେଖି ରାମ କୋପ ମନେ। ଯେସନେ ପୌର୍ଣ୍ଣମାସୀ କାଳେ ସମୁଦ୍ର ଉଛୁଳେ ଉଲ୍ଲୋଳେ। ରାମର କୋପ ଦେଖି ହରି ବାନ୍ଧବ ସଙ୍ଗତେ ବିଚାରି। ବିନୟେ ରାମ ପାଦ ଧରି ରାମର କୋପ ଶାନ୍ତ କରି। କୃଷ୍ଣ ବଚନେ ହଳ ପାଣି ଅନେକ ଧନ ବସ୍ତ୍ର ଆଣି। ବର କନ୍ୟାର ବିଭା କାଳେ ଅନେକ ଯୌତୁକ ଦେଲେ। ଅମୂଲ୍ୟ ରତ୍ନ ବସ୍ତ୍ର ଧନ ବାଜି କୁଞ୍ଜର ଦାସୀ ମାନ। ଘେନି ଆନନ୍ଦେ କନ୍ୟା ବର ମଙ୍ଗଳେ ଗଲେ ନିଜ ଘର। କହନ୍ତି ବ୍ୟାସଙ୍କର ସୁତ କୃଷ୍ଣ ମଙ୍ଗଳ ଭାଗବତ। କୃଷ୍ଣର ସଖା ପୂର୍ବ କାଳେ ବିପ୍ର ଯେ ଥିଲା ମହି ତଳେ। କୃଷ୍ଣରେ ଅତି ପ୍ରିୟ ଭାବ ନାମ ତାହାର ଶ୍ରୁତ ଦେବ। ଏକାନ୍ତ ହରି ଭାବ ଭୋଳେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ହୃଦୟ ନିଶ୍ଚଳେ। ଯୋଗେ ଇନ୍ଦ୍ରିୟ ବଳ ଜିଣି ଜଗତ ଆତ୍ମା ପରିମାଣି। ମିଥିଳାପୁରେ ଗୃହାଶ୍ରମୀ ବ୍ରାହ୍ମଣ ଭାବେ ନିତ୍ୟ କର୍ମୀ। ଧନ ଅର୍ଜନେ ନାହିଁ ଚିତ୍ତ କେବଳ ପ୍ରାଣ ଯାତ୍ରା ମାତ୍ର। ଅଧର୍ମ ମାର୍ଗେ ମନେ ଭୀତି କ୍ରିୟାକଳାପ କରେ ନୀତି। ଏମନ୍ତେ ବହୁଳାଶ ନାମ ମିଥିଳା ନଗରେ ରାଜନ। ଏବେ ନିଜନ ହରି ଭାବେ ନିର୍ଜିତ ଇନ୍ଦ୍ରିୟ ସ୍ୱଭାବେ। ତାହାଙ୍କ ଭାବ ଘେନି ହୃଦେ ଗୋବିନ୍ଦ ପରମ ଆନନ୍ଦେ। ଭକତ ଭାବେ ବସ ହରି ଉଦ୍ଧବ ସଙ୍ଗେ ଦଇତ୍ୟାରି। ଦାରୁକ ରଥ କଲାଣି ମୁନିଙ୍କ ସଙ୍ଗେ ଚକ୍ର ପାଣି। ରଥ ଆରୋହୀ ଋଷିକେଶ ମିଥିଳା ନଗରେ ପ୍ରବେଶ। ନାରଦ ବାମଦେବ ଅତ୍ରି ବ୍ୟାସ ପରଶୁରାମ ଯତି। ଅସିତ ଦେବଳ ଆରୁଣୀ ଦେବଙ୍କ ଗୁରୁ ସୁକ ମୁନି। କଣ ମୈତ୍ରେୟ ଚ୍ୟବନ ଇତ୍ୟାଦି ବ୍ରହ୍ମ ଋଷି ଗଣ। ସଙ୍ଗତେ ଘେନି ବୃଷ୍ଣୀଶ ମିଥିଳା ନଗରେ ପ୍ରବେଶ। ଶୁଣି ଗୋବିନ୍ଦ ଆଗମନ ମିଥିଳା ପଥେ ଯେତେ ଜନ। ବିବିଧ ଅର୍ଘ୍ୟ ପାତ୍ର କରେ ମିଳିଲେ କୃଷ୍ଣର ଛାମୁରେ। ଉଦୟ ଆଦିତ୍ୟ ନିକଟେ ଯେହ୍ନେ ବ୍ରାହ୍ମଣେ ଜଳ ତଟେ। ଆନର୍ତ ଧନ ଯେ ଜାଙ୍ଗଳ କୁରୁ କଙ୍କମତ୍ସ୍ୟ ପାଞ୍ଚାଳ। କେକୟ ମଧୁ କୁନ୍ତି ଆଦି କୋଶଳ ଦେଶ ଯେ ପ୍ରସିଦ୍ଧି। ଏ ଆଦି ଯେତେ ଜନପଦେ ଗୋବିନ୍ଦ ବଦନ ଆନନ୍ଦେ। ପିବନ୍ତି ଚକ୍ଷୁରନ୍ଧ୍ରେ ଭରି ଅଶେଷ ତପେ ନର ନାରୀ। ତାହାଙ୍କ ପାପ ନାଶ କରି ଜଗତ ଜନ ଗୁରୁ ହରି। ଦିଗ ପୂରିତ ନିଜ ଯଶ
ତାହାଙ୍କ ମୁଖୁ ହୃଷିକେଶ ଅଶୁଭ ନାଶନ ମଙ୍ଗଳ ଶୁଣି ସାନନ୍ଦ ନନ୍ଦ ବାଳ ସର୍ବକୁଶଳେ ସ୍ନେହ ଭରେ ପ୍ରବେଶ ମିଥିଳା ନଗରେ ମିଥିଳାପୁର ନର ନାରୀ କୃଷ୍ଣ ଆଗମ ଅନୁସରି ମଙ୍ଗଳ ଦ୍ରବ୍ୟ ଘେନି କରେ ମିଳିଲେ କୃଷ୍ଣର ଛାମୁରେ ଗୋବିନ୍ଦ ମୁଖ ଦେଖି ଜନେ ପ୍ରଫୁଲ୍ଲ ନିଶ୍ଚଳ ନୟନେ କର ଅଞ୍ଜଳି ଦେଇ ଶିରେ ରୋମହର ସକଳେ ବରେ ସକଳେ ମୁନି ଗଣ ମେଳେ ନମିଲେ କୃଷ୍ଣ ପାଦ ତଳେ ମୈଥିଳ ଶ୍ରୁତ ଦେବ ବେନି ହୃଦେ ଗୋବିନ୍ଦ ଭାବ ଘେନି ବୋଲନ୍ତି ଆଜ ଆମ୍ଭ ଗୃହେ ବିଜୟ କଲେ ଦେବରାଏ ଏମନ୍ତେ ପରମ ଆନନ୍ଦେ ପ୍ରଣାମ କଲେ କୃଷ୍ଣ ପାଦେ ଅତିଥି କଲେ ନିମନ୍ତ୍ରଣ ମୁନି ସଙ୍ଗତେ ନାରାୟଣ କୃଷ୍ଣଙ୍କୁ ଆସନେ ବସାଇ ପୂଜିଲେ ଧୂପ ଦୀପ ଦେଇ ସେବେ ନିଜନଙ୍କର ମନ ଜାଣନ୍ତି ଜଗତ ଜୀବନ ଭାବର ବନ୍ଧୁ ଦାମୋଦର ମନରେ କରନ୍ତି ବିଚାର ଦୁହିଁଙ୍କ ଘରେ ମୁହିଁ ରହି ଚିତ୍ତ ଆନନ୍ଦେ ବୋଧ ଦେଇ ତେବେ ମୁଁ ଯିବି ନିଜପୁର ଏତେ ବିଚାରି ଚକ୍ରଧର ଉଭୟ ଗୃହେ ଭଗବାନ ମୁନିଙ୍କି ଘେନି ଆଗମନ ଆନନ୍ଦେ ବହୁଳାସ ରାଜା ମୁନିଙ୍କି କଲେ ପାଦ ପୂଜା ହରସ ତନୁ ରୋମ ମୂଳେ ନୟନୁ ଅଶ୍ରୁ ଜଳ ଗଳେ ପଖାଳି ମୁନିଙ୍କର ପାଦ ଆନନ୍ଦେ କଣ୍ଠ ଗଦ ଗଦ ବିଶ୍ୱ ପବିତ୍ର ପାଦ ଜଳ କୁଟୁମ୍ବ ସଙ୍ଗେ ଘେନି ଶିର ମୁନିଙ୍କ ଚରଣ ସମୀପେ ପୁଷ୍ପ ଚନ୍ଦନ ଧୂପ ଦୀପେ ଅର୍ଘ୍ୟ ଗୋ ବୃଷ ଆଦି ଦେଇ ମଧୁର ସ୍ୱରେ ବାକ୍ୟ କହି ଆତ୍ମଦରସି ମୁନି ଗଣେ ଆନନ୍ଦେ ବସିଲେ ଆସନେ କୃଷ୍ଣଙ୍କୁ ଆସନେ ବସାଇ ବେନି ଚରଣ କୋଳେ ଲଇ ପାଦ ମର୍ଦଇ ମନ ସୁଖେ କହେ କୋମଳ ବାଣୀ ମୁଖେ ଭୁନାଥ ସର୍ବ ପ୍ରାଣୀଙ୍କର ତୁ ଆତ୍ମା ସାକ୍ଷୀ ଦାମୋଦର ତୋର ଚରଣ ଚକ୍ଷୁ ଦ୍ୱାରେ ଦେଖିଲୁ ମନୁଷ୍ୟ ଶରୀରେ ତୋହର କର୍ମ ଶୁଣି କର୍ଣ୍ଣେ ପ୍ରତ୍ୟକ୍ଷେ ଦେଖିଲୁ ନୟନେ ଅନନ୍ତ ଧାତା ଜନମାତ ଏତହୁ ପ୍ରିୟ ମୋ ଭକତ ସତ୍ୟ କରିଲୁ ଏ ବଚନ ତେଣୁ ତୋହର ଆଗମନ ସମଦରସି ଚିତ୍ତ ଯାର ଯେ ଶାନ୍ତ ନିଷ୍କିଞ୍ଚନ ନର ତାହାଙ୍କୁ ଦେଉ ଆତ୍ମପଦ ଆଗମ ନିଗମେ ପ୍ରସିଦ୍ଧ ସଂସାର ପ୍ରାଣୀଙ୍କର ମଧ୍ୟେ ତୁ ନାଥ ଭୂମି ଭାର ସାଧ୍ୟେ ଯାଦବ ବଂଶେ ହୋଇ ଜାତ ତୋ ଯଶ ଜଗତେ ବିଖ୍ୟାତ ତ୍ରିଲୋକ ଜନ ପାପନାଶେ ନିର୍ମଳ ସୁଜ୍ଞାନ ପ୍ରକାଶେ ନମସ୍ତେ ପ୍ରଭୁ ଭଗବାନ ତୁ କୃଷ୍ଣ ବୈକୁଣ୍ଠ ଧାମ ତୁ ନର ନାରାୟଣ ରୂପୀ
ଅଶେଷ ପ୍ରାଣୀ ହିତେ ତପି ଭୋନାଥ ଘେନି ମୁନି ଜନ ମୋ ଘରେ ରହ କିଛି ଦିନ ତୋ ପାଦର ଯେ ଦାମୋଦର ପବିତ୍ର କର ମୋର କୁଳ ଏମନ୍ତ ରାଜା ବାକ୍ୟ ଶୁଣି ଆନନ୍ଦେ ଦେବ ଚକ୍ରପାଣି ମିଥିଳା ନର ନାରୀଙ୍କର ପ୍ରିୟ ଭାବରେ ଚକ୍ରଧର ରହିଲେ କେତେ ଦିନ ତହିଁ ଜନକ ପ୍ରିୟ ଭାବ ବହି ଆନନ୍ଦେ ତେଣେ ହୃଷିକେଶ ଶ୍ରୁତ ଦେବ ଗୃହେ ପ୍ରବେଶ ସ୍ୱଗୃହେ ଗୋବିନ୍ଦ ଆଗମ ଦେଖି ଶ୍ରୁତ ଦେବ ବିଭ୍ରମ ନମି ଗୋବିନ୍ଦ ଶୁଦ୍ଧ ଚିତେ ଉତ୍ତରି ତୋଳି ବେନି ହସ୍ତେ ଆନନ୍ଦ ମନେ ନୃତ୍ୟ କରି ଭାବେ ବୋଲଇ ହରି ହରି ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ପାଦ ପଦ୍ମ ବେନି ପୂଜିଲା ପ୍ରିୟ ଭାବ ଘେନି ସଙ୍ଗତେ ଘେନି ନିଜ ନାରୀ କୃଷ୍ଣର ପାଦ କରେ ଧରି ପଖାଳି ଶୀତଳ ଉଦକେ ଉଦକ ଘେନି ଲାମସ୍ତକେ ଜଳ ସିଞ୍ଚିଲା ନେଇ ଘରେ ଯେ ଜଳେ ମନ ରଥପୁରେ ସକଳ ଫଳ ଥାଇ ଯହିଁ ସେ ପାଦ ପୂଜେ ଭାବ ବହି ସୁଗନ୍ଧ ତୃଣ ବାସ ଜଳେ ଶ୍ୟାମ ତୁଳସୀ ପଦ୍ମ ଦଳେ ଯେ ଅବା ଥିଲା ତା ମନ୍ଦିରେ ଅର୍ଜିତ କର୍ମ ଉପହାରେ ଆତ୍ମାର ସୁଖେ ମୁନି ମେଳେ ଦେଇ ପୂଜିଲା ଭାବ ଭୋଳେ ବିତର୍କେ ବିଚାର ଚିତେ ପୂର୍ବେ ମୁଁ ପୁଣ୍ୟ କଲି କେତେ ସେ ପୁଣ୍ୟ ଲଭିଲି ଗତି ମୋର ମନ୍ଦିରେ ଯଦୁପତି ଯାର ଚରଣ ରଜନୀର ସକଳ ତୀର୍ଥଙ୍କର ଘର ଆତ୍ମା ନିକେତ ମୁନି ମେଳେ ଗୋବିନ୍ଦ ମୋ ଗୃହ ମଣ୍ଡଳେ ଏମନ୍ତେ କୃଷ୍ଣଙ୍କୁ ବସାଇ କର ଅଞ୍ଜଳି ଶିରେ ଦେଇ ସୁତ କଳତ୍ର ବନ୍ଧୁ ଘେନି ଚାପଇ କୃଷ୍ଣ ପାଦ ବେନି ବୋଲଇ କୋମଳ ବଚନ ପାଦ ପଙ୍କଜେ ଦେଇ ମନ ଶ୍ରୁତଦେବ ଉବାଚ ଆଜ ଯେ ଧନ୍ୟ ମୋର ବଂଶ ଦେଖିଲି ପରମ ପୁରୁଷ ଯେ ହରି ଜଗତ ଭିଆଇ ଖେଳଇ ସର୍ପ ରୂପ ହୋଇ ନିଦ୍ରିତ ପୁରୁଷ ଯେ ମନ୍ତେ ସ୍ୱପ୍ନ ଦେଖଇ ନାନା ମତେ ଚିଆଇ ପୁଣ ଚିତେ ଧ୍ୟାଏ ସେ କଥା ମଣେ ମିଥ୍ୟା ପ୍ରାଏ ତୋ ନାମ ଶୁଣନ୍ତି ଯେ କର୍ଣ୍ଣେ ନିରତେ ଗୁଣନ୍ତି ବଦନେ ନିଶ୍ଚଳ ଧ୍ୟାନେ
चिंती तोर प्रतिमा जे पूजन्ति विषय संग दूर करी तोते भावन्ति हृदय धरी ताहांक हृदय तू गोविंद प्रकाश जळे जेन्हे चंद्र कर्मे चंचल जार चित्त ताहाकु दूर तू अच्युत हृदय थाई दूर हेउ तोते पाइबे सेवा काहूँ तो गुण जे हो गुणे रटे तू थाउ ताहार निकटे नमस्ते प्रभु निरंजन आध्यात्म ज्ञानी को जीवन अज्ञानी देह बंतंकर मृत्यु स्वरूप तू निकर कारण संगे अकारण उभय लिंग तू धारण माया आवृते रुद्ध दृष्टि एणु तो नाम रूप सृष्टि मुतर भृत्यंक किंकर दूरे मुकोटी के अंतर मुतर की करिबी सेवा विचारी आज्ञा मते देवा जा चक्षु गोचरटी तुही ताहार क्लेश आर काहीं कहन्ति सुख महामुनि श्रुतदेवर वाक्य शुणी प्रणत आरत नाशन हरसे प्रभु भगवान ब्राह्मण हस्त करे धरी हसी बोलन्ति नर हरि तोते प्रसन्न विप्रवर मुहि आइली तोर घर ए मुनि मानक महिमा के कही पारे गुण सीमा एहांक पाद रजसीरे घेनि संसारु प्राणी तरे देवता क्षेत्र तीर्थ माने दर्शन स्पर्शन अर्चने शुद्ध करन्ति बहु काले जे जहा कर्म फला फले साधुंक दर्शन मात्रे दुरित नर हई गात्रे सकल प्राणी मध्ये सार ब्राह्मण शरीर जाहार संतोष विद्या तप फले क्रियाकलाप जोग बले ब्राह्मण सर्ववेदमय निश्चय मोर निज देह चतुर्भुज मोर देहि एहा मु प्रिय नमणई ब्राह्मण निज प्रिय मोर हसी बोलन्ति चक्रधर ब्राह्मण गुरु चारि वर्णे मोहर स्वरूप भिन्ने ताहा न जानी मूढ़ जन प्रतिमा पूजे दृढ़ मन ए चराचर विश्व मध्ये देखन्ति जे मोते अभेदे ए विप्रवरे श्रद्धा बही स्वधर्म भावे पूज तुही एहांकु सेवा कर नित्य मो भाव पाई बुझे मनते विप्र सेवने मते पाई अन्यथा कोटि यज्ञ नही सुख कहन्ति शुद्ध मने एमंत विष्णुर वचने विप्रंकु पूजी नीति नीति पाइले अपवर्ग गति एमंते प्रभु भगवान मिथिला रही केते दिन ताहांकु निज ज्ञान देई द्वारका गले भावग्राही
से हरि पादे देई चित कहि दास जगन्नाथ सुजने कृष्ण पादे सेव संसार सागरुतरीव। इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां दशमस्कन्धे श्रुतदेवजनकतारणं नाम 29तमोऽध्यायः।